जय जोहार संगवारी मन, त आज हमर एक नया कॉमेडी वीडियो के शूट स्टार्ट होना है, the ADM show CG comedy video के। त अभी हमन आज जंगल के लोकेशन म आए हवन, अउ पूरा एक ट्रैक्टर पूरा बाराती साथ म आए हवन। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? हमर आनंद भाई, ये भी अपन गेटअप म। और बाकी साथी मन सब रेडी होत हवय दो गाड़ी में। और ये साइड गाड़ी लोग राजनेता, विधायक, फुल रोला वाला। सरपंच महोदय, कुछ घोषणा कर दो। नई योजना इसे। मैं घोषणा करता हूँ, एक भी पेड़ नहीं कटेगा। कटना चाहिए या नहीं कटना चाहिए? नहीं कटना चाहिए। और कुछ नया योजना, नया स्कीम। हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करो। और मैं अभी इंजीनियर के रोल म पेड़ कटवाए के परमिशन देने वाला। ये पबजी वाला है क्या? कांच की सफाई चलत हे, है ना? हाँ। काय सब पी पा के बॉटल एती तेती फेंक दे रहिथे ना, और शूटिंग में यही सब समस्या आत रहिथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। चारा नहीं बोलते हैं। अब मैं सीधा ऑर्डर देवत ही कि चलो पेड़ काट दो। अब एमे वही सिचुएशन है, मैं ऑर्डर दी, दू झन नहीं पेड़ कटेंगे। हमन तीनों झन डरबो, एक दूसरे तरफ देखबो, लेकिन फिर भी ऐसे हाथ पकड़ लेबो कि नहीं, हमन नहीं जाने वाला। ठीक है वासु? तैं कौन सा रोल म हस? ये मेर के सीन है, बहुत सीन है, इंटेंस सीन। अबे जा कहाँ रहा है? गजब बेइज्जती है। हमन टेंशन, हमन एक दूसरे तरफ में देखबो, ओकर बाद हमन फिर भी हिम्मत करबो। ये चेहरा ऐसे रही, पहले से चिंता में है, फिर ऐसा कुछ सोचेंगे, फिर गंभीरता आ जाएगा चेहरे में, ठीक है, फिर ऐसे हाथ पकड़ लिए, पकड़ लिए, that's all. ठीक है, चलो। ये वैसे भी हिंदी लिख दे, छत्तीसगढ़ी में कर लेना। खबरदार, तीनों को हाथ भी लगाया तो। खबरदार, ये तीनों ला हाथ भी लगाए तो। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे हैं। सही है। इतना बोले के बाद फिर आना है। बोलते बोलते, चलते चलते ही बोलना है। हाँ। ठीक है। ये मैं शुरू करूँ, वहाँ तक बोलना। और ना, आधा पब्लिक जेती ले आहा, ए पेड़ के पाछू ले, आधा पब्लिक ए साइड से आहा, तो कुछ एती डिवाइड हो जावा। और श्रीकांत से पीछे में रहना, श्रीकांत से सब पीछे में रहेगी। और जो सीनियर, जो समझदार टाइप के, सीनियर टाइप के है, तेन ला आगे में रखना है का, या कहीं पर? अरे सियान, हाँ, सियान मामा। मामा ला। मामा। बगल में रही, ए में रही ना, हाँ। हाँ, ए में। औ कैमरा ला नहीं देखना है कोनो ला। ठीक है? कैमरा कोई भी नहीं देखेगा, हाँ, कैमरा को। इधर उधर ऐसे देख, उधर ही ऐसे देखना, लेकिन कैमरा में नहीं देखना। फीलिंग बता देता हूँ, चेहरा कैसे रखना है। चेहरा ऐसे है कि ये तुहर दाऊ है, नेता है, गांव के सरपंच है, ये बचाया है जंगल ला, त तुहू मन एकर साथ में आए हवा। ठीक है, त चेहरा के एक्सप्रेशन वैसने रखा, हंसना वसना नहीं है, गंभीरता रही चेहरा में। मतलब कुछ भी हो जाए, अपन अपन दाऊ के संग देना है। ठीक है, थोड़ा दबंगई का चलिया हो। ऐसे रहे, ऐसे एकदम। तो थोड़ा सा सामने रहिए। कैसे? कैमरा को मत देखना कोई भी। जब तक कट नहीं बोलेंगे, तब तक कैमरा नहीं देखना। और थोड़ा पीछे एकदम नहीं रे, ऐसे एकदम फुल टेंशन में, मतलब काट ही देंगे आप। मतलब पेड़ नहीं बे। ठीक है, समझ गए? पूरा तैयारी के साथ कैमरामैन और पूरा गांव के सरपंच, अधिकारी, पटवारी, कोटवार। कुछ भी, कुछ भी। खबरदार, ये तीनों ला अगर हाथ भी लगाया तो। बढ़ते जा। कट। लकड़ी बेचने से आईफोन 13 लिया। मैं झुकेगा नहीं साला। अरे। खाता लिया। वो छाता लिया लकड़ी बेच बेच के, ये आईफोन 13 प्रो लिया। हाँ। अभी चालू करिस। तक हमन आसपास के सब गांव वाला ल जागरूक करबो अउ सब ल साथ लेके आंदोलन करबो। तैं चिंता झन कर। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। मजा आया। मिथुन दा के छत्र छाया में। ठीक है, कुछ बोल। हाँ, एकदम। एक्शन। मैं तो तोला निच्चट जोजवा समझत रहेंव, तैं तो होशियार निकले। बेटा का कराय? जल, जंगल, जमीन के सर्वनाश करके इंसान कतका तरक्की कर ली और वो विकास क्षणिक ही रही। प्रकृति अनमोल है, एकर कोई मोल नहीं है। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। ठीक है, ठीक है, ओके। जाओ भाई लोग। आकाश भाई, टेंशन मत ले, मैं ऑर्डर कर दे हूँ, तब तक प्लेट चाटा जा सकता है। ओए! वापस रख उसे। अबे पानी डाल के। अच्छा। जल्दी से भाई। भारत अभियान का सहयोग करें। यार। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। दो ब्लॉगर आपस में कैमरा एक दूसरे को दिखाते हुए। हमारे यहाँ ऐसा ही होता है। चलो, वन, टू, थ्री, एक्शन। का होगे बाबू? मोर बेटा तुमन ला यहाँ छेक दे हे का? छेक दिए हे का? दिए हे का? छेक दे हे का? आराम से बोलो, आराम से। रुक रुक के बोल सकते, रुक के बोल। बेटा तुमन ला यहाँ छेक दिए हे का? दिए हे। दिए हे का? चलो, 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 रेडी? एक्शन। का होगे बाबू? मोर बेटा तुमन ला यहाँ छेक दिए हे का? नहीं, नहीं, चलो, मैं बता रहा हूँ, मैं दे रहा हूँ। देखते रहो गुस्से में। मैं तो डर गई। ये जंगल, ये जमीन, ये पहाड़, एला हमन भगवान मानथन माँ। आगे भुला गे। ये पूरा साफ कर दी। एला का पूरा, नहीं, नहीं, दूसरा था। आगे भुला गे माँ। तैं जान भी ले लेबे ना, तभोच नहीं हटे हमर फुलेश्वरी हा। माइक लो तो शिवा बेटा। इसका हंसने का सीन नहीं है। Once more! Once more! Once more! Action. अरे, तैं जान भी ले लेबे ना, तभोच नहीं हटे हमर फुलेश्वरी हा। हाँ? अच्छा, अरे भैया, तैं जान भी ले लेबे ना, तभो नहीं हटे। कोर्रा, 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 कोर्रा। कोर्रा, कोर्रा मार पे। अरे, कहना क्या चाहते हो? आप आगे आ गए, ऐसा लग रहा है, थोड़ा सा, थोड़ा सा पीछे घूमो। बस, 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 बस। वैसे भी लाइट तो तीनों जन बस रही हो ना? हाँ, तीनों जन। ओके। लुक, लुक, लुक। लुक, मिथुन। कब कांड होवत हे, अउ एला काला नींद से जगाए जाना हे। कोन मार भारी अतका बेर सुते होही? तोरे हसन होगी कोई अलाल। दीदी वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी वाह दीदी। ते कहाँ ले तोड़ के ले आया? आमा पार्टी चलत हे। नून मिर्चा वगैरह भी रखे हैं का? ओ। जंगल में यही सब खाए ल मिलथे। अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए। कच्चा आम। काचा आम। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। हो गए, हो गए, स्टॉप। एक्शन। तो जाके तिलई पहाड़ में देखो वो क्या कर रहा है। चिंता में थोड़ा बोलते ही ना, तो जाके तिलई पहाड़ में देखो वो क्या कर रहा है। चल, रेडी, एक्शन। तो जाके तिलई पहाड़ में देखो वो क्या कर रहा है। अरे, वो सुसाइड कर रहा है। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ते कुछ करबे नहीं करस रे, जांगर चोटी, अलाल बेंदरी मुंह के। ए सासू माँ, तमीज से बात करने का, अपना भी इज्जत है थोड़ा बहुत। हाँ, वाह रे इज्जत वाली। मुझे अपने घर जाना है। घर जाना है। सुसु कर रहा है तो करन दे ना बे, चेपटा मुंह के, तोला का दिक्कत है? कट, फिर से वही हो गया दिक्कत। सुसु सुसु कर रहा है तो करन दे ना रे चेपटा मुंह के। साइलेंट कर ले हा जी फोन ला। यहाँ से तो ये तो फोकस है, यहाँ से रही, ठीक है। पेपर पढ़ा था, एक बार जूम इन हो जाएगा भाई। वो दाऊ भैया, दाऊ भैया, मालिक, पेपर पढ़ते पढ़ते ऐसे है ना। आ गेस रे बगलू, तोर धरना खतम हो गे? तो चुप काबर बैठे हवस? कहाँ गे तोर नेतागिरी? बड़े बड़े बात करके पूरा गांव के हितवा तो बने रहे, अब चुपचाप बैठ के तमाशा देखत हस। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। अब बीत गया। बगलू, खबरदार। मेरा नाम है बुल्ला, रखता हूँ खुल्ला। अरे, अरे, सही तो रहिसे यार। चल, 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 चल। फैसला हो चुके हे, अब कुछ नहीं कर जा सके। तैं घर जा। अगर तैं साथ नहीं हस, तो मैं अकेला लड़हां। अउ सुन, एकर ले पहले मैं तोर बहुत इज्जत करत रहेंव, मैं तोला सबके मददगार मानंव, लेकिन आज तैं मोर नजर ले गिर गेस। का करत हस रे टूरा तैं में? प्रैक्टिस मारत हे। ओ प्रैक्टिस मारत हे, तैं प्रैक्टिस मारत हे। हाँ, ये कर लो पहले। ड्रोन के हवा खात हवय एमन। राशि भाई हवा ले, वो हेलीकॉप्टर पकड़ा देगा। वाह, क्या सीन है। वाह, क्या सीन है। केजीएफ 2 हो गए तो नहीं, केजीएफ चैप्टर 3। त संगवारी मन, आज के वीडियो के शूटिंग के पैकअप हो गए और अभी पूरा सामान वगैरह सब पैकअप करत हवन। जल, जंगल, जमीन, ये सब हमर संपत्ति आय। एकर सुरक्षा करना हमरे हाथ म हवय अउ हमन ल अपन जिम्मेदारी निभाए ल पड़ही, नहीं तो भविष्य बहुत ही खराब हो सकत हे। संगवारी हो, जल, जंगल, जमीन के रक्षा करव, यही उद्देश्य ये वीडियो के। जय जोहार। और संगवारी मन, ये वीडियो के लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ, वहाँ से जाके अपन वीडियो ला भी देख सकत हा। त संगवारी मन, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।